जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना, जय सरना। तो हम कहा कि हमनी कर जो सुखू बाबा हैं, से दो शब्द शुरू करी और हमनी कर जो बोलदेदा पहान जी है, ओकर माध्यम से शुरू होता। अच्छा रहा। इसको यहाँ रखिए। शुरू करते तो सुनो। आगे, आगे रखो। हेलो, होरमर शांत होना कला। हेलो। शक्ति खुटाए दे। एंग्है बरचका ख़द्द ख़र्रर छउवा पुतर बरचका एंग्है ई शक्ति खुटाए दे ना दव लेखा होरमर गोहरार के बरचका दर और दव लेखा होरमर नमा गे कोहा छुट्टी गने होरमत गने नमा होरमी पद्दन ते गने जुमुरार के बरचका दर और अक्कुन नमा गे होरमत ओन संगे गोड़ लग्गर की अनादि प्रार्थना ननोत। तो बग्गे ठीक रई, और प्रवचन इन्नी बरन चो, श्रद्धा के हिसाब से नमो कालो। होरमत गोड़ लग्गा चिआ। इजा होरमत, दोनों ख़क्खन जोड़ा। सब खड़ा हो जावा, दोनों हाथ पे जोड़ लेवा और एकदम पूरा तन मन भाव विचार से हमनी के अनादि प्रार्थना करबे। जय सरना। जय सरना। सत धर्मे, हे आदिशक्ति, हे चाला आयो, आनिम एंग्है मया अकय रई, नीनिम ख़ेख़ेल, बीड़ी, बिनको, चिच्ची, अम्मे, अन्ने मास, कन्नी कोहा, जीवा जंतु, पेन बनवारी, सिरजा, ननर की, पोसा, बरदा, लगदय, हे सत धर्मे, इन्ना निंग्है शक्ति खूटा, मुड़मा नू, कृपा, आशीर्वाद मंजा, एम होरमम इच्छा पद्दन ती अलग-अलग पद्दन ती बरअर की अर्जी, बिनती, प्रवचन नना लगदम। शक्ति खूटा एमागे, होरमम गे ऊर्जा चिआ, एमागे होरमम गे इन्ना से ओक्का इजआ आगे सुख शांति चिके, एम ननदम। अक्कुन गही बिनतिन मेना, एम्है मइय्याँ एक मना, सहाय मना, सहाय मना, सहाय मना। जय सरना।